यहाँ तो गांव भर के मन नाचा देखे लागे दादा। अउ मैं घर में सुते भुला गे हूँ। ये दे पटेल घलोक आगे हे नाचा देखे बर। ये पटेल के तरफ ले मोर दादा भैया मन राम राम हे गो। अउ मोर दाई दीदी मन ला घलोक सीताराम हे ओ। मोला पटेल बनाय के बनाय मोर दादा हो, फेर मोर इज्जत करे बर नहीं जाने हो। अरे मोर इज्जत होबे नहीं करत हे, अइसे मानत हो। अरे बने नहीं मानत, आदर का इज्जत तो हो मानत, फेर मानत हो। ये दे हमर गांव में आज मड़ई होइस हे, ओकर उपलक्ष्य में वह शिव भोला के नाचा लगा हे करमतरा वाले की, सुने रहे हो। मैं कह 12-1 बजे रात का नाचा चालू होथे, एक आध लट्टा खटिया में सूत जाथंव, त नाचा देखे जाहूं कहिके नाचे धरे खटिया में सोए रहेंव मोर दादा हो। अरे का करके जवान से टुरा की, अरे पटई, ये पटई, अरे खटिया मोला चटने सुद्धा खा लेंगे इस टुरा। वो टुरा कुदात कुदात आंव, कते मेर जाके सपटी, ते मोर नजर में नहीं दिखत हे। त मैं पटइल बनी गया, का मोर पराने खा देगा? अरे मोर सब गांव के उन्नति होय, गांव के तरक्की होय। थाना में जाबे पटई, कछेरी में जाबे पटई, गांव के सरपंच देखबे त पटई, बहू बेटी मन देखबे त पटई, पटई, मर गए मैं पटई कहे गए में। एक तो गांव डहर ले अइसे परेशानी, अउ वो कोतवाल के नाव लेके ज्यादा परेशानी पड़ गई दादा। काली जुवार के वो लइका चेताए रहूं, देख रे बाबू, हमर गांव में काली जुवार मड़ई होई रे, अउ रात का नाचा होई कथे, तैं हा गज पहरा लगाबे बाबू, कोनो में दारू पी के झगड़ा हो जाथे, तास जुआ खेलत रहिथे, तेकर देख रेख ला करबे रे के। अउ अभी तक ओकर पता नहीं हे, कहीं अपने पिए पाए परे का करे, तो मैं खुद समझ नहीं आत हे। लेकिन थोड़ा आवाज लगा के देखा, कहूँ आ जाते। ए भोला दास, ए भोला, कतेक ला खोजा तोला रे? वह कते ला सिसरी बाजत हे। ये बस्ती वाले, होशियारी से रहो। ये गांव के बहू बेटी मन ला ये अकेला दुकेला जाए बर सख्त मना हे हो। काबर आज के जमाना हे ते बहुत जोर से खराब हे। आहू जाहू तुम जानो, तुम्हार काम जाने, हम नहीं जाने रे। आ ये पटइल के देखे ओ दाई। वाह रे नाम, पटइल ला देखे, पटइल ला देखे। अरे 30 बार पटइल ला देखत हस रे। ये गांव भर के मन ह पटइल ला देखत हे रे, हाँ। आ ये डोकरा के देखे मैं सियानी हो। तोला बरछी भाला धरे का होश नहीं आय, त झन धरे करे, ककर पेट ल भोंग दे बर नान जा। राम राम पटई। राम राम दादा, राम राम, राम राम। राम राम दादा, राम राम, राम राम, राम राम। कस रे, ये मोर मेछा हा, अउ मोर नाक हा तो राम राम कहे के ठहिरे नान जात, तोर कन्हे जा निनवत हे। निहरे बर घलो जियान परथे। निहरे बर जियान परथे। अरे काबर जियान नहीं परही? अच्छा। अरे सब ला जियान परथे। वाह। मालिक, हाँ। ते जानतेस। हाँ। 17 दिसंबर ला देख ले। हाँ, हाँ। अउ आज यहाँ दे 9 जनवरी देख ले। अच्छा। रोज के उसनिंदा, हाँ। रात भर के नचई कुदई, हाँ, हाँ। दिन भर जीप के चघई, भुइयां सोए के मारे कन्हा कन्हा पिरा जाथे। पिरा जाथे का? आ ये निहरे बर थोकन तकलीफ जाथे। अच्छा। आ ये परते सो लिया राम राम। फेर, ये ले। फेर, तो हिटा दिखे नान जात राम राम के हबर रे। ये ले, ए ले, ए ले। ये भोला दास। ओए। अउ काली में तोला का कहे रहे रे? काली कहे रहे, तइसने त कहे रहे। त काय कहे रहे, ओकर नाम होही रे? ए भोला दास, हाँ। हमर गांव के मड़ई हे। मड़ई हे। रात की नाच होही, फेरी देबे त कहे रहे। फेरी देस? आवत हंव। अरे, अतेक अंधियार में देख के फेरी देत आत हस भोला दास। अउ सरकारी सब देवाल देव कहाँ हे रे? कहाँ? कंडील देवारे में, एक हाथ के टार्च देवारे, ये में सब कहाँ हे? वाह, ते कंडील अउ टाइल्स के बात ला झन पूछ मालिक। कइसे हो गे रे? अरे ओकर बाते झन पूछ। तो ओकर आगू पीछू में कुछ होही तो मत पूछ, मत पूछ। मालिक, हाँ। कंडील में तेल नइ हे, हाँ। ना टाइल्स में सेल नइ हे। सबो सिरा गे का? सबो भसक दिस। त अतेक रोजी रोटी कमाथस भोला दास, त 20 रुपया के सेल ला घलोक नइ लगा सकत रे? चाह पत्ती अउ शक्कर में सिरा जाथे। अच्छा। राम राम मालिक। फेर वही। इही तो आज सुना जा राम राम के हे रे। ये ले, ए ले, ए ले। ये भोला दास। ओए। तोर कर एकदम जरूरी काम रिहिस भोला दास। जरूरी काम हे? जरूरी काम। का काम हे मालिक? अरे रायपुर ले मोर पेशी कागज आहे बेटा। रायपुर ले पेशी कागज आहे? पेशी कागज आहे। आय त फेर जा ना, अउ का देखत हस बोकबाय? अरे मैं पेशी में चल देतेंव, त तोला बिहनिया ले उहाँ उहाँ नइ खोजतेंव रे। आठ दिन होगे बेटा, मोर अभी डब्बा दौड़ चलत हे रे। का चलत हे? डब्बा दौड़ चलत हे। आठ दिन होगे, माने तोला डब्बा दौड़ चलत हे। हाँ, हाँ, हाँ। लगथे मालिक, हाँ। अब ना ते डब्बा दौड़ में फर्स्ट आबे। हट, तेरे नाम जात कहीं के। अरे डब्बा दौड़ ला समझथस रे? हाँ, हाँ। मोला एहे होत रे। हैं? मोला पेचिस होत हे। हाँ, माने तोला पेचिस होत हे। हाँ, हाँ, हाँ। एकर नाव ले मोर तबीयत खराब होगे बेटा। हाँ। सरकारी मोर पेशी हे अउ सरकारी ते कोतवाल हस। कोतवाल। ते कन जाके पेशी में खड़ा हो जाते कहत रहेंव बेटा। ए पटइल दादा। हाँ। मोला पेशी में जाय कहिथस रायपुर। हाँ, हाँ, हाँ। ना मोर करा खाय बर दाना नइ हे, ना बीड़ी पिये बर 1 रुपया पइसा नइ हे। मैं नइ जांव मालिक। भोला दास, अरे ओकर चिंता फिकर ते काबर करथस बेटा? पैसा तो मैं दूहूं भोला दास। वाह, पैसा देबे ना? पैसा दूं। त चल दूं। चल देबे ना? गई माँ से चल दूं। हाँ। भगवान कसम चल दूं। वाह। माँ कसम चल, ईमान से चल दूं। वाह। चल दूं। चल दूं मालिक। त एको बार रायपुर गे त नइ गेस रे? एको घाव नइ गे हंव। रायपुर के नाव ले त मार ठाड़ कूदत मार, चल दूं मालिक, चल। हाँ, का ठाड़ कूदा ये रे? एकदम खुश हो गे। रायपुर के नाम में खुश हो गे। ए पटइल दादा, हाँ। 200-400 उपराहा बीड़ी माखुर बर ले आ। अरे, पैसा तो नइ धरे भोला दास। ये डहर देख ना। ये हवे के रुपया हवे देख तो। ये डहर रखे हे, अउ नइ कि मार हमला लुढ़वारत हे। मड़ई बाँच गे हे तेने। के रुपया हे गा? आय? के रुपया हे? एक ठन हवे। अरे एक ठन जान डालो, के रुपया कथों गा? ए पटइल दादा। हाँ। ये 50 रुपया हे। 50 रुपया हे? 50 रुपया। ये तो 100 रुपया हे रे। डोकरा के आँखी बड़ तेज हे। अरे 50 रुपया कैंची मार दिस भैया। मैं नइ जाने के 50 रुपया कैंची मारत हे। पटइल दादा। हाँ। ये 100 रुपया हे। भोला दास, हाँ। ये 100 रुपया देव ना, हाँ। ते तोर बीड़ी माखुर अउ चाय पानी बर होगे बेटा। बीड़ी माखुर अउ चाय पानी बर। चाय पानी बर। हाँ। हमर घर में जाबे, हाँ। अउ पटइलिन कर त गिन के 5000 रुपया मांग लेबे। अच्छा। 5000 रुपया दिही ना, हाँ। त तोर मोटर गाड़ी अउ वकील बर हो जही बेटा। घर में जाहूँ। हाँ, हाँ। 5000 गिन के पटइलिन ला मांग लूँ। मांग ले, मांग ले। 5000 दिही, हाँ, हाँ। ते बीड़ी माखुर बर हे। अरे ना जात, एमे 5-5 हजार के बीड़ी माखुर पियाहूँ गा। हाँ। अरे 100 रुपया देव ना, हाँ। ते तोर बीड़ी माखुर चाय पानी बर होगे। हाँ। अउ 5000 रुपया दिही ना पटइलिन, हाँ। त तोर मोटर गाड़ी वकील बर होगे। अच्छा, अलग अलग धर लेथंव, नहीं फेर टिकट कटाबे खतर मसर हो जाही। अब भोला दास, जाय के पहिली तोर हे कोतवाली से चेता देबे। हाँ। ओकर बाद जाबे ते रायपुर डहर। हाँ। अउ आज के जमाना बिगड़े हालत हे बेटा, अपन रस्ता में जाबे अउ अपन रस्ता में आबे। हाँ। अउ रायपुर ले आबे ना, हाँ। त मोर घर खबर बता लेबे, तब फेर तोर घर जाबे। हाँ, ले जात ले जा दादा। राम राम मालिक। राम राम दादा, राम राम। ए पटइल दादा। हाँ। अब कहाँ बइठों? कहाँ बइठबे? हाँ? अमोरा में बइठ जाबे। कहाँ बइठों? अमोरा में बइठ जाबे कथों गा। अमोरा में बइठों, ते बस में बइठों? ये कैसा कोटवार हे जी? ये कैसा पटइल हे यार? अरे अमोरा में जाबे, बस में बइठ जाबे। अइसे नहीं कहा, अमोरा में जाके बस में बइठबे के, कहाँ बइठों मालिक? अमोरा में बइठबे। कहाँ बइठों मालिक? अमोरा में बइठबे, फेर अमोरा में जाके दिन भर माछी हाँकत बइठे रहो। तोला माछी हाँके ला नहीं कहत हँव रे, अमोरा में जाबे, बस में बइठ जाबे। राम राम। राम राम दादा, राम राम। दे त 1 रुपया हुए। नहीं हे भोला दास। बीड़ी हवे? अरे डॉक्टर मना कर दे बेटा, नहीं पियँव रे। हाँ, तहूँ जुच्छा कंजूस पटइल। हाँ, फोकट में पूंजी नहीं जमे बेटा। अरे टिकली टिकली जोड़ेन त रुपया बनाएन, रुपया ला हजार बनाएन, तब अतका ए मकान ला बना दे। हाँ। तेकर सेती भगवान ह चिन्हत हे। का चिन्हत हे? का चिन्हत हे? हैं? हाँ, पोलिया हो गे, पोलिया। मारबे पटइल, पोलिया हो गे, पोलिया। मारबे पटइल। देखत हो ददा हो, एक तो सियाना शरीर, लाठी के सहारा में तो पेड़ ढकेल के रेंगथंव, त मोला पोलिया होगे कथे नान। कोन हा? अरे ते सियाना नहीं हो, हाँ। तोर दाई ददा मन तोर पोलिया नहीं पिया। अरे हमर जमाना में नहीं रिहिस रे पोलिया, पोलिया हे। ले जा मालिक। हाँ। दिल लगा के जाबे। जात हंव ददा, जल्दी आ जाबे। पोलिया होगे, पोलिया। मान गे रे। अरे मोला पोलिया होगे, पोलिया बर पाछू पड़ गे नान जात हंव। ये कोतवालिन। काय कोतवाल? एक नजर नहीं देखी ना, तन मार मन मारे चिल्लात रही, मार मन मारे, मोरे सही आदमी ओकर घर में रहो, दूसरा तीसरे कर घर में। हे! ए ददा, ये का कह के बड़ोरा दाई हो, मार एक ठेका ठाना था, आप मुड़के के बल गिरावत हवे, ये ले तुहा डाल लेके बैठा दाई हो, तुहा ना बैठा रहो, बाहर ना जा, दंग, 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 दंग। ओहो, अतिक बड़े रास्ता हे, अतेक बड़ बड़ आँखी हे, तभो ले एकर आँखी हे फूट गे। ओ, मोर आँखी नहीं दिखत, मैं चश्मा लगा हंव, तभो ले मोर आँखी फोड़त हे, तोर आँखी दिखत हे, ते हमर महतारी मन जाके बैठ ले कहात हंव। वो हाँ, हमर आँखी दिखत त फेरन, हमर आँखी दिखत त फेरन, बैठ जा कहात हंव कर, ई रेज का संसो पर हे मोर बैठे की हाँ, रेज का। हमला संसो हे। हाँ, हमला संसो हे, हाँ, हमला संसो हे। ले देख ले दाई हो, 25 साल होगे आज ये बस्ती में मोला हे, मोर कोतवाल मोर लाल आँखी नहीं देखला हे। आज बीच रास्ता में मोर धक्का मारथे, मोर धक्का मरिया होथत होथत ते का? ये किथे उल्टा चोर कोतवाल डांटे, ये में धक्का मारे के दिखा मोर ददा हो, अउ ते मोला कोन लगी के पूछस? हाँ। ये गांव के पटई लो, गांव के पटई। हाँ, देख ले दाई हो, ई रेज का तुम्हार गांव के पटई। हाँ, गांव के पटई लो। पटईलस ना? पटईलन। पटईलस ना? पटईलन। चले थी तोर खटिया रे गांव। एतिया का तोर चाल ला नहीं जानत हंव? का मोर चाल ला जानत हस? काय मोर चाल ला जानत हस? सब जानत हंव। तोर जवानी गे हे, गे हे, तोर बेईमानी हा नहीं। कच्चे गाँव वाले मन का मोर तमाशा करथव जी आय। तुहर रात ले मोर स्वागत करथे, धरो का डेना चेचकार के। चेचकार के बैठा रह, चेचकार। ले जरा, तोरे बर गरू हंव, धरती बर गरू नहीं हंव। हाँ, हाँ, मोर बर गरू हस। मोर बर गरू हस, मोर बर गरू हस करत हे। ले देख ले दाई हो, तुमन कुछु कहा, एकर चाल ल मैं पक्का जान रहेंव। कइसे? जब के कोतवालिन ए तुंहर बस्ती म आए हे, तब के कोतवालिन बर ए पटइल के आँखी अरे तोर बर मोर आँखी नहीं फूटत हे, ये पटइल बर तोर आँखी फूटत हे। हाँ, फूटत हे, हाँ, फूटत हे। कहाँ रे पटपटा? हाँ, मैं पटपटा, ये बने रंगीन वाले हवे। कहाँ रे सुठवा? हाँ, मैं उठवा, ये बने सिलवाए वाले। सिलवाए वाले। जब क्या हो, तब के मोर बिजली असन लगे मोर ददा हो, एकर पीठ में पान ठेला खोला तेला। काकर पीठ में पान ठेला खोला? काकर पीठ में? तोर पीठ में खोला। अरे, तोर छाती में चुरोना काचा? हाँ, ये मोर छाती में चुरोना कचैया होते होते कौन? एकर बोंडरी में कोदई छारते रहा। काकर बोंडरी? काकर बोंडरी में कोदई छारबे? तोर बोंडरी में। कहाँ रे तोर चेथी में धनिया मेथी बा? हाँ, ये मोर चेथी में धनिया मेथी बोवैया होते होते कौन? एकर नाक में गोंदली थरहा डालते रहा। काकर नाक में? काकर नाक में? तोर नाक में डाल। कहाँ रे तोर छाती में चुरोना काचा? हाँ, जा उधर धपाबे मारबे। जा ते मारबे। जात हन। सहारा एक लेके रिते तेव कोन जनी। का हो गे हन? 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 एक दिन कइसे? कते दिन? मंगल के दिन। कतका बेरा? मंझनिया बेरा। कइसे होइस? ओ खेमू हलबा भैया हे तिकर पटौहा में। ले देख ले दाई हो, ईमान से ओ पोल पट्टी खुली तहन कइसे रचक रचक रेंगत तेन ला देख ले। ओ खेमू भैया मन के पटौहा म जा चघ गया अउ उनकर घर के दीदी देख परिस। गीस गीस एकर गोड़ ल धरिस वइसे खींच खींच। तेने दिन ले कइसे रेंगत देख ना। भगवान कसम दाऊ, घर में ककरो पठुआ नहीं चढ़े हंव। ये मोर फोकट के फोकट आप लोग लगात हे। जा दाई, मैं तो सनी से कम, जा, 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 ते हमर चल बत्तर, ते कहाँ सकबे? ओ, चल बत्तर रे। चल बत्तर रे, चल बत्तर रे, मुंडा। ए कोतवालिन। ऐ काय कोतवाल? ए कोतवालिन। ऐ काय कोतवाल? कहाँ चल देथे ढेरी? ऐ देखत ही हंसिया। ये रे लड़ंगी। ऐ काय कोतवाल? ये रे सभी ढेखरा। ले, इही धक्का के नाम लेके वो पटेल सन में मनमाड़े झगरा हो का था। हैं? एकरो नजर कमजोर हो गे। ये कोतवाली। काय? ते कति ले पहुंच गेस रे? कुरिया भीतरी ले। त मेन गेट में मैं खड़े हंव। हाँ, मेन गेट में तुमन खड़े हो, ऊपर डहन मुड़ी ल टांग ले हो, मार मनमाड़े चिल्लात हो। जइसे सुने तइसे भुसरुंग ले। ए कोतवालिन। काय कोतवाल? ए कोतवालिन। ए, का बात हे कोतवाल, बड़ा खुश लगत हो यार। ए कोतवालिन। काय कोतवाल? ए कोतो कोतो। भाई तो खल्ले भाई कोतवालिन पोसेस। अउ आगू पाछू म कुछ होई धुन बस कोतो कोतो। ए कोतवालिन। काय? मैं रायपुर जात हंव। रायपुर जात हो? हाँ। कस या? हाँ। रायपुर में त हमर कुछुच काम नहीं दई, फेर तुमन का जती बर रायपुर जात हो? सुनत हस? हाँ। पटेल हर के पेशी के आर्डर आहे। आर्डर आहे। ओकर तबियत हे खराब। खराब। भोला दास जा कथे, मैं जात हंव। हाँ, बिचारा ल संसो परे, भोला दास जा, अइसे कहत तहन जा। अउ ते मोर नाम लेथस भोला दास के रे? कोन माई लोगन अपन आदमी के नाम लेत होही रे? अई हाय, मैं तुंहर नाम ले परेंव का बल्लू? अब बल्लू कथस रे? आनी बानी नाम लेथस रे? कहाँ रहत रे बनचुकरी धोंधो? गलती होगे जोड़ी थुथी मुथी। हैं, चमकाहूँ देख डरबे। कस वो? हैं। मैं तुमन ला पूछथों, हैं। वो सरपंच हे, वो पटई। हाँ। का गलती करे होइन, का गलती? हाँ। जा कोतवाल कि कहत तहन बीर बांधे भागत जात हो। हाँ। थाना कछेरी कारबार हे। हाँ। लेगही, लेगही तुमन ला थाना म लेग के अइसे बेर दिही। अरे थाना म लेग के कोई बेर दिही, ए काबा पेरा भूसल माला बेच कर आय। मैं उहाँ दचेड़त रहूँ, मैं बइला भैंसा तो लेके बेर दिही, कहीं जाना ताना, कहाँ रे कोतो कोतो वाली। ले मैं जात हंव। ले देख ले दाई हो, सबके गोसइया होही या, हैं? बने हाँसत होही, बोलत होही, गोठियात होही। मोर गोसइया ल देख ले, जनम कुटुमी लुआ, कभू मया पीरित के बात ल नइ जानिस। ए कोतवाल। काय कोतवालिन? हैं? आँखी मार के बलावत हे। अब्बड़ मया करथे भगवान के कोतवाली हमर बर, हाँ? काय कोतवालिन? देख तो यार, हाँ। तुमन कहीं के न कहीं काट ले, काट दिन, 4 दिन में रायपुर शहर जातेच रहिथो जोड़ी। हाँ। ते मैं मने मन में सोचत रहेंव जोड़ी। हाँ। आज मोर जोड़ी आज रायपुर शहर जात हे भगवान। हाँ। ते संग में लेके घुमा के ले आतेस। कोतवालिन, का? महूँ सोचत रहेंव, जब ले कोतवालिन मोर घर में आहे, हाँ। तब ले कोई डहर शहर नगर नइ घूमे हे। हाँ। ते मोर जियत ले, ये मोर कोतवालिन ला इलाहाबाद, जगन्नाथ, काशी, मथुरा, दुनिया भर घुमा के ला देतेंव, कहत। कइसे भी कोतवाल? पर आज के जमाना, का? नया नया सरकार बने हे, हाँ। अउ नया नया कानून निकले हे। का कानून निकले हे? काय कानून निकले हे? हाँ। एक ठन बस में मियाँ बीबी चघना बंद। एक ठन बस में मियाँ बीबी चघना बंद। कइसे हो जाही कोतवाल? कइसे हो जाही? हाँ। अरे दुनों के दुनों हम बस में चघे, हाँ। तहन बस ह फोस ले पंचर हो जाही, पंचर। पंचर हो जाही? त? कोतवाल, बस पंचर हो जाही थोन दे। अभी त यहाँ महूँ मोटियारी हों, हाँ। तहूँ मन जवान हो। हाँ। चलो दोनों कोई चल रेंगा, चल, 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 चल। अउ चमकाव का एक आध लौड़िया ला रे। देख ले रहा वो दाई हो। 25 साल के अंदर ना पहली बार मोर कोतवाल मोर बर हाथ उचात हे। कोतवाल, ओए। कतरा तोर हाथ खजवात हे ना। हाँ। चला सोसन भर के ही तीरे मार ले। हाँ, ले लाठी पकड़। ले मार ना। लाठी पकड़ ना तब तो मारिहँव रे। हाँ, ले लाठी पकड़े हस, ले आ ते मोला मार। ए, लाठी नइ लगे, हैं? मारे के न त ओती दीदी रे, अइसने रफ रफा के बैठतिस, हैं? देखत हस या मुन्नी, तोर जीजा के चल, चल तो नोनी एक कनी जाग जम कबे। हाँ, कोतवालिन? काय? अरे, यहू नियम निकले हे वो। का? एक साथ मियाँ बीबी पैदल चलना बंद। एक साथ? मियाँ बीबी पैदल चलना बंद। कइसे? जादा नहीं, हम इहाँ ले ना धमतरी तक के जाबो। हाँ। धमतरी में बड़े बड़े साहब मन चौक चौक में बइठे रहिथे। हाँ। ओमन कोई देखही नहीं, वहाँ चौंकावत लेगही अउ थाना में ले कोला दे रहे रहिबे। जात रह कोतवाल, तू थाना कचेरी। ले मैं जात हँव कोतवालिन। जातेच हो कोतवाल। नहीं, इही मेर खड़े रहा। देख तो जोड़ी, थाना कचेरी कारबार हे। हाँ। का बहुन कब हो? हैं? बाट संतुआ रस्ता ल जोहत रहिहँव जोड़ी। हाय रे मोर सुआ। ए कोतवाल, ओए। ओतेक दूर हे रायपुर शहर जात हो, हैं। तइसे कम से कम में मोला पाँव ला परन दे जोड़ी। ते वइसे नइ कहत रहे कोतवालिन, पाँव ला पर ले जोड़ी कहिके, देखा पाँव परन दे, देखा। ले, वइसे कहत हे मैं। तब? ओतेक दूर हे रायपुर शहर जात हो कोतवाल, हैं। ते कम से कम में मोला पाँव ला परन दे जोड़ी। अइसे का? ले पाँव पर ले, ये नियम चालू हे, एला सरकार कभी रोके। अइसे ना? ले अब परिच ले। पाँव परत हँव जोड़ी। खुशी रहो कोतवालिन, खुशी रह, खुशी, खुशी रह, खुशी रह। हे हमर घर के कोतवाल। सालिन ला, ये पाँव परई में, ये हमर खैरागढ़ क्षेत्र 5 किलो सील न मिले हे दादा। हाँ, उत्तर ध्रुव मा झपा, झपा, झपा। अउ ये डहर लुगरा मा लफा, लफा। सालिन, काय? ले मैं जात हँव। जातेच हो या? हव। कोतवाल। ओए। जात हों। हव। कोतवाल। हाँ। टाटा। बाय बाय। कोतवाल। हाँ। I love you. आय बाय गोठियाथस रे रोगही। चल गा, जाए के जात हँव मैं रायपुर। अब मोला बस चघे ल केहे हे अमोरा में। चला, थोकन तरीका के साथ चला। अरे 10 बजे पहुँचना मैं रायपुर में, 8 बजे अमोरा। चला, थोकन तरीका के साथ चला। धक, धिक, धक, धिक, धक, धिक, धक। ये बस वाले, अरे रोक तो, रोक तो, ये बस वाले, ए, ए, गय दादा, 5 मिनट बर छूट गे। अरे, मैं छूट यार, बस भगा गे। अरे खैर, कोई बात नहीं, एक ठन अउ आही, 10 बजे जावा। अरे दौड़ा तो आते हैं, छूट गे, कैसे कर डारबो? ये बस वाले, अरे रोक तो, रोक तो, ये बस वाले, ए, ए, या, मैं हर बस वही कहत रहेंव दादा, ये डम्फर हे रे। हाँ, डम्फर मिल जाता था। काबर? डम्फर कोनो मिले के खपाल दिया, कोई हेलीकॉप्टर मिलते तो साइल पहुंच जाते। ले देखे, वाह, पारा के लइका मन आके कतिक सुंदर हमर दुआरी म खेलत हे। अउ ये हमर घर रेखा कहाँ आथे, कहाँ जाथे? वो लइकच ला मैं रात दिन खोजत रहिथंव वो। अई हाय, ये देख हमर मौसी ए दाई कलेचुप बइठे, बोलत घलो नइ हे वो। सब बने बने मौसी, पाँव परत हंव मौसी। अई खैरागढ़ वाले तोर बहिन बेटी तांय हो। टार मौसी, अब बड़ हाथ दई टूरी खोजे वाली के। तोर मौसी आगू सुखा गे का वो? जाड़ में करिया गे रोगही ह। ए रेखा, ए रेखा।